हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो रउआ लोग कैसन बानी? आज हम बहुत ही ढेर दिन के बाद में कुछ वजह से रउआ सबके वीडियो ना लेकर के आ पावत रहनी है। तो रउआ सबके हम आज बहुत ही एकदम अच्छा गीत बोलबम से फिर से चालू कैले बानी। बोलबम सॉन्ग, बोलबम गीत 2024 तर्ज बटे कि मुड़ी के नमस्ते, जौन प्रमोद प्रेमी के गाना होली में आई रहे, वही ट्यून पर वही धुन पर ही गाना बाटे। तो हमारा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउआ सबके बहुत ही एकदम बेहद पसंद आई। रउआ सबके आज से मतलब कि कंटिन्यू काम रउआ सबके रोज़ मिली, रोज़ रउआ सबके यूट्यूब पर हम गाना वीडियो देखे के मिली हन सब। तो प्लीज़ रउआ सब ऐसे ही अपन भाई पर प्यार आशीर्वाद बनैले रही जाए, जिससे पहले बनैले रहनी जा, और अपने भाई के बहुत सारा एकदम प्यार आशीर्वाद दीजिए, एकदम सपोर्ट करिए। तो चलिए रउआ सबके तो रउआ सब जो भी भाई अभी तक ले चैनल से जुड़ल नहीं है, प्लीज़ रउआ सब चैनल के फॉलो करके हमसे जुड़ी, ताकि जो भी वीडियो लेकर गई ना फुल एंड फ्री सॉन्ग रहेला। रउआ सबके अच्छा लगी तो प्लीज़ अपने भाई खातिर, अपने भाई के सपोर्ट में लाइक शेयर कमेंट जरूर करब जा। तो प्लीज़ रउआ सबसे आग्रह बा, विनती बा कि रउआ सब अपने भाई के सपोर्ट करिए, चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करिए, अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए। प्लीज़ रउआ सब अपने भाई के प्यार आशीर्वाद जैसे पहले देते रही जाए, वैसे एकदम बनैले रही जाए, देते रही जाए। आ जे भी भाई हमसे पर्सनली सॉन्ग लेबे कि भाई कॉल व्हाट्सएप के जरिए संपर्क कर सकते हैं, कम से कम चार्ज में गाना लिख देवल जाए। तो अभी बोलबम के सीजन चलता है, तब रउआ सबके बराबर अब रेगुलर काम मिली कंटिन्यू आज से। तो रउआ सबके प्लीज़ हमसे जुड़ी और अपने भाई के फॉलो करी, सपोर्ट करी। तो चलिए देर ना करते हम मुखड़ा के डमी के सुना रहल बनी कि जाले करे शिवाला पजल ढारी, हमरे ला करतिया उ सोमारी। दू बार बा कि जाले करे शिवाला पजल ढारी, हमरे ला करतिया उ सोमारी। कि भर सावन घूमतिया कंठी माला डाली के, सावन में घूमतिया कंठी माला डाली के। जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के। तो फिर पीछे से कोरस बटे कि पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के, जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के, पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के। तो ये हमार लिखल गाना रउआ सबके मुखड़ा कैसन लागल, प्लीज़ रउआ सब कमेंट करके जरूर बतलाइब। जा अच्छा लगी तो अपने भाई के अथी प्लीज़ रउआ सब चैनल के सब्सक्राइब शेयर लाइक जरूर करब जा। प्लीज़ रउआ सबसे आग्रह बा, विनती बाटे। फिर से अपने भाई के रउआ सब प्यार आशीर्वाद वैसे ही एकदम दी जा और बनैले रही जा। तो चलिए रउआ सबके हम फर्स्ट अंतरा के डमी करके सुनाओ तनी। तो चलिए रउआ सबकी फर्स्ट अंतरा बाटे। तो रउआ सब जरूर कमेंट करब जा, लाइक करब जा कि हमार गाना लिखल रउआ सबके कैसन लागल। आ प्लीज़ अपने भाई खातिर, अपने भाई के सपोर्ट में रउआ सब प्लीज़ सपोर्ट करी जा। अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करब जा। आ जे भी भाई के पर्सनली सॉन्ग लेबे को कि भाई कॉल व्हाट्सएप के जरिए संपर्क कर सकता है, कम से कम चार्ज में भाई खातिर गाना लिख दिए। तो अपन प्यार आशीर्वाद अपने भाई पर बनैले रही जा, और एकदम ऐसे ही पहले जैसा ही, कहें कि अब कंटिन्यू काम होखी। रउआ सब हमारी गाना सुन करके पूरा एकदम जरूर बताइब जा, कमेंट करब जा कि गाना कैसन लागल। तो चलिए रउआ सबके हम देर ना करते हुए फर्स्ट अंतरा के डमी करके सुनाओ तनी। रहेले लीन उहो रोज रातो दिन, भोला के भइल दीवानी हो। रोज जुटावेले भंगिया धतूर, हमरा के पवले न मानी हो। करतिया मेहनत मिली ओकर फल। तो कोरस बाटे कदी है बाबा समस्या के हल, बाबा के शरण में जिंदगी जिए खुशहाल के, बाबा के शरण में जिंदगी जिए खुशहाल के। दो बार बा
तो फिर वहीं बाटे जौन पंचम लाइन मुखड़ा में रहा है कि जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के। तो कोरस बा कि पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के, जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के। तो पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के। तो प्लीज़ रो सबके हमार फर्स्ट अंतरा कैसन लागल प्लीज़ रो सब जरूर बताइब जा, कमेंट करब जा हमार लिखल फर्स्ट अंतरा कैसन लागल। तो रो सब पूरा गाना सुन लेब जा और प्लीज़ अपने भाई खातिर जरूर कमेंट करब जा कि हाँ गाना कैसन लिखले बानी, कैसन कलम चलैले बानी। तो प्लीज़ अपने भाई के रो सब सपोर्ट करब जा और ऐसे एकदम सपोर्ट बनल रही जा और करी जा, अपने भाई के पैर आशीर्वाद दी जा। तो चली रो सबके हम सेकेंड अंतरा डमी करतनी। तो हमने के सेकंड अंतरा बाटे। तो जब भी भाई अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कर प्लीज़ वो सब सब्सक्राइब कर लीजिए। अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट जरूर करीजिए। आज भी भाई गाना गावल चाहते फुल एंड फ्री सॉन्ग बाटे, भाई अपन नाम रख करके राइटर दोस्त केहू के नाम रख के भाई गाना गा सकता है, एकदम फुल एंड फ्री सॉन्ग बा। और वो सबके जे भी भाई के पर्सनली सॉन्ग लगे कि भाई कॉल व्हाट्सअप के जरिए संपर्क कर सकता है। एकदम ऐसे ही अच्छा सॉन्ग अच्छा शब्द डालल लिखल और वो सबके मिली कम से कम चार्ज में और वो सब खातिर गाना लिख दी। तो चलिए सेकंड अंतरा के डमी करके सुनाओ तो नहीं। भक्ति में करे नाही हाथ छेप, चंदन के मारे ले लीला पले प, नारानी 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 नारे नने नारानी नारे न, बाबा राखस निरोग रोगिया के हो। तो कोरस बाटे कि भेष धैले बिया सावन में जोगिया के हो, कि दीपक सुधीर का बिगाड़ी तोहर काल के, कि चंदन सुधीर का बिगाड़ी तोहर काल के। आ जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के। कोरस बाटे कि पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के। तो जनुआ हमार भइल बिया भक्त महाकाल के। तो पगली इनकर भइल बिया भक्त महाकाल के। तो सबसे बता देवल चाहता नहीं कि इतना लिखल बाटे जौन फर्स्ट मुखड़ा में बाटे जौन पंचम लाइन उहे हटे। तो सब प्लीज़ अपन जे भी भाई के गावे को कि देख लियो लो, ऐसे एकदम सेम वही चीज़ हो। तो ऐसे नहीं लिखले तो कहीं कि फर्स्ट मुखड़ा में लिखल बाटे पंचम लाइन। तो हमारे लिखल गाना रो सब क्वेश्चन लगल प्लीज़ रो सब कमेंट करके जरूर बतलाइए जा अपने भाई के। और जो भी भाई अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कर प्लीज़ रो सब सब्सक्राइब कर लीजिए, हमसे जुड़ी जाए ताकि अच्छा वीडियो हम लेकर के नोटिफिकेशन आप लोग के पास पहुँचे। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए। आज भी भाई के सॉन्ग अच्छा लगी प्लीज़ लाइक कमेंट शेयर जरूर करब जा। तो चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय माँ सरस्वती।